गुटखा दे यार ले आए। गुटखा मोए लगे कौं है। और कौन लानी है तो 20 बार? ले कर लगा तो यार, ले जाओ। इत्तो ज्यादा गुटखा ही खान लगो। वो का? दे दे यार तेरे 100 आए। मोए लगे नहीं है रामदीन, ते मंगवा ले। मैं काय मंगवाऊँ? दे दे यार। खाना तो ते मंगवा ले तू। भगवान कितने दूर आई, बस वाले ने जाने कहाँ उतार दओ, कितेक दूर है, कितेक दूर नहीं है। जोक भाई, भाई जोक भाई, ये पहली पहली देखो ही कहता मैंने। अरे हल्ले, हैं? ये तो भाई गदूल कैसा फूल फूल हो रे। अरे, टनाटन है। सही लगा है? हाँ। अरे हाँ। हीरो सो लगा रामदई। हीरो के बाप से लगा तू ये। हाँ तो चले। चल, चले। Hello ma'am. Excuse me, excuse me. क्या कही? कहाँ फिर नहीं, भूल तो नहीं गई कहूँगा। क्यों? आपको कुछ मतलब? अरे हमारा मतलब जो आके छोड़ देते हो, कहाँ, कहाँ? चलो, तो गाड़ी रखी बा। नो thanks, मैं चली जाऊँगी। ऐसा thanks मैंक्स जो। हम चले जाएंगे, ओके? अरे यार, हल्ले समझत नहीं आ, जब बात हाँ भी नहीं आए। चलो। काई हो? शक्कर है हो, कौन से आई हल्ले जा? हाँ, पता कौन से आई, परी भी है, आइए। गदूल कैसे तो फूल फूली अन्य साथ। बाबा, कितना अच्छा माल है तो ये। चलेगा पछवा, पछवा ते का? लग चले पछवा। अरे रन तो दे, हैं? गाँव के देखे, घर के लठ दे, तो देख लेगा। डरा गए थे इतना ही में। ले, डरा गए, तुम्हारा का है? हाँ, तुम्हारा का है? घर है हमारी, दे लठ सवारी हो जाए। अंदर चला तो चले फिर। रुको दाई हो, छोड़े ना हम, कहाँ लो जियो तुम। चलो है। चलो। अब का बताएं, तो मैं बहुत दिक्कत में हूँ, नंतर बताऊँ ते। ओ। या हुस्न की रानी कौन से आ गई है? हुस्न की परी। अरे और हुस्न की परी। कहाँ जाए? इतने कैसे गिर परी? सुनो तो, कहे तुम उसी मौसम में थोल रही होती। हाँ, बोलो। ठीक है ना, आई तुम। निर्देश जीजा जी के यहाँ जाना है। और बताओगे घर? निर्देश। अब निर्देश, अब घर का हमारे दिल में बस गया तो मैं निर्देश में भी दी तो। चल बदतमीज। अरे यार, अरे यार, ये सुन, क्या हुआ? क्या है? बहुत खतरनाक है यार। बहुत खतरनाक है यार। इसका तो हम अपने दिल की रानी बनाएंगे, जैसे भी बने। और हम? तुम का जानो अबे। हैं? अब देखिए, हम बताएं उसका। दिल की रानी बनाएंगे और दुलैया उसे बनाएंगे। आहा। शादी करके ले जाएंगे। अब हम जा रहे हो, नंबर लेके आ रहे, गप्पे करें रात भर। अरे आती है, सुना क्या यार? भगे। हम जाए। भगे, मैं जा रहा हूँ। अरे यार, ये सुन। निर्देश से अपनी अच्छी दोस्ती क्या है, सुन ले। अरे यार, तो हमारी भी तो दोस्ती है यार। तो ये दोस्ती क्या है? हमारी तो बहुत खास दोस्ती है। अरे यार, अन्नी। काई जीजाजू। हाँ, आ गई साई जू। और घुस जा मैं भीतर। अरे भीतर का सुबह की अबे लवा। तुम तो बोल रहे इतना ढूंढा ढूंढा तुम्हारा घर हो। अरे छत्ता का है सो साई जू मिट ये। सुबह से भाई लेट आओ, भाग जा भीतर। आओ तो साई जू बैठ लो, दिन भर होगा तुम्हें थक गई हो जो। हाँ, थक गई ना, नहीं हम। हाँ। पानी आनी ले आओ। आओ, ले आओ। ले साई जी, पानी पी लो। हाँ जीजाजू, पानी तो पीने लगी। वचन। का जीजाजू? हाँ साई जी। जिज्जी कहाँ गई? जिज्जी तुम्हारी उतर गई चाय काटबे खेत पे। अच्छा, तो ठीक है। सो आ जाता भैया, आधा घंटा में कुल टाइम की गई। अच्छा, तो ठीक है। और परेशानी तो नहीं आई थी कछु गेल में? अरे, गेल भी ना खाओ। काहे? जाने के ला करना चाहिए। किते मई के तई गाँव में? अरे, तई गाँव में। गाँव में की ने छेड़ो हुज्जे। और एक तो तुमसे कहला ज्यादा ना ये सज धज के आएंगे। चलो कछु दिक्कत नहीं है, हम तो हैं अब। हाँ। अब तो आ जाती। हाँ। कि हम चले जाएं, लुआ ले आएं उन्हें। ठीक है, तो बैठ गयो है, किवाड़ लगा लियो, हम आए बुला लिया तुम्हारी जिज्जी हम। हाँ, ठीक है। हाँ तो। सुन, अब जा रहा हूँ के घरे। हाँ। ज्यादा लुकाए लुकाए ना कहिए। हाँ। आज अपन नंबर ले आए, हाँ। के उखन दे आए। हाँ। लेकिन बात करबो जरूरी है, इसे कछु ना कछु तो उपाय करे ही आए। तो अपन दो जने कहें बात के नहीं? ते अपनी अपनी। अरे यार, हम उसे आओ, चल मिल जा तुम, अब ते बीच भाई में ना बोलिए, ठीक है? आओ, आओ। और ये अकेली बैठी है। ओह नो! रुक जा, रुक, चश्मा दे ना। अरे यार, ये सुन। ते भाई, यार, फिर हम काले को यार। नमस्ते साई जी। नमस्ते। नमस्ते। तुम काय हो सी आज जिद्यानी सी हो? साई, तुम्हें का करना है? जा कह साई जू। हाँ, बोलो। चाहने तो तनक मिल जाए का? का? ये सही। अरे वो नहीं। नंबर। नंबर को का करने? अरे दे दो, ऐसा कि जैसे अब नहीं रहते, रे देश कहूँ कहते घर नहीं रहते, जैसे काम में आ जाता हूँ, तो मैं फालतू की बात नहीं, हम कहे। अच्छा, दो तो अपना फोन दो। हम फोन लो जो है, रुक जा, पड़ो। ये आती रुक जा। लो, जो है। जो ले। तो मैं हैंग मार। तो हमें दे दीजिए सुधार। लेकिन काम ऐसे फोन लगाइयो हमारे। काम ऐसे लगा, देखो बिना काम को हमें कहाँ लगाऊंगे? अरे हम अपने जीजा जी से बता दे अभी। हाँ, हाँ। ठीक है तो फिर जाए। हाँ, जाओ। जा। तने कहा? सब हो जाते नंबर। ठीक है तो बाय। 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 देख लिया। आओ जा। बाय। बाय। चलो पप्पू, चलो। पहले? हाँ। वो मोड़ी आई थी, बा की सास जा, कजो सुना जा, सास जा। अरे नए देश की सास जाए बा तो करी। नए देश की सास? आओ। अरे अब नए देश की हो चाहे को की हो यार, नंबर लेके लाने। चले, चलो तुम। नंबर तो लेने हैं। आओ तो। कोई है तो नहीं है? अरे चलो ते नइयाँ कोला। पई है बात। बाप पई अकेली। आ। नंबर मांगे आपसे। तू का करने, शांत रहोगे ते। ओ साई जू। का हो रहा साई जू? पर ये काई? का हाल चाल है तुम्हारे? बैठ लो, तनक बेल को। बैठ जा हल्ले। आओ। चीन लाओ। वो आए तुम? लो, भूल गई हो इतने जल्दी? चीनो नहीं जा तुमने? नहीं, हमने नहीं चीनो। अरे, अब तुम भूल गई थी, वहाँ से चली आओ, तुम गेल में नहीं मिले थे। अच्छा, सो बोलो, कछु काम तो हमसे? और काम आता, हम चला मिले यहाँ साई आई जू से। अच्छा, बोलो था। जा कही, तुम जब फोन ना चलाओ। का चलाएं? तो जा। जाके साई जू। हाँ जी, हाँ जी। नंबर अम्बर मिल जाएगा तुम्हारा? क्या नंबर को का करने तुम्हें? अरे अब ये ऐसे ही मतलब नंबर अम्बर हम का है कि कोनो साई है, उससे मतलब नंबर अम्बर लेने आओ। अच्छा। और उसको नंबर दे देते। तुम का करो हमारे नंबर को, जो तो बताओ। ए, दे तो अरे दो वैसे काम है तो तनक देखो, हमारा फालतू फोन लगा। अरे यार, ओ, देखो तो फालतू फोन लगाउने। हाँ, तो दो। लो जो है नंबर तो लिख दो, हैं। इमें लिखवा ले यार। अब उमें लिखूंगा, इमें लिखूं तो ये कज्जा। लो जी, आजू जो है। आओ ले, मिल सो तो गए हल्ले। लिखे तक मैं मिला ले नंबर। अब रंग तो देते आते, आज तो है अबे केवल ये नंबर, नंबर में कब जाते हैं? जा, ठीक है जी, आज हमें सोने हैं, थक गए। सोने हैं। सो जा, सो जा, साई जी, सो पढ़ रहा है? हाँ। अच्छे से पढ़ रहा है? ए, छुआ ना जी, राजू। अरे यार, साई जी, गुस्सा काहे होने लगा तन? गुस्सा? फोन लगावी तो हमने। हाँ, है। काम ऐसे लगाइयो। हाँ, काम ऐसे लगावी, बेगा काम को, हमन कबू लगावती नहीं है, काहे? हाँ। पढ़ रहा है, हमन जा रहे हैं। हाँ, तो चला, आ ले, जल्दी, जल्दी। चलो। अपना, हम आज अपना काम है, तो बनाएगा। नंबर हाँ। जहाँ तो नंबर मिलाएगा। हमें दे देगी याद आओ। ये तो हल्ला कर रहा था, बेटा, यो, हाँ, तो बात। हेलो। जो कही, हम तुम्हारे जीजा बोल रहे, तुलसी। कहीं भूल गई का? ना तुम्हारे ने देखो नंबर दा तो। हाओ, हाओ बे। अरे हमने की लगा में इतना खबर दवा लेने साई जू की कैसी का है। देखो तो आज तुम फेंकने लगी यार, टेम नहीं है, टेम नहीं है। तुम्हें पता है कि हम तुम्हारे बगैर जी नहीं सके। अरे ऐसो ना कहा, देखो साई जी, हम बता तुम्हारी की उम्मीद से तो हम जी रहे हैं। जब से तुम्हें देखो, मेरे को नींद नहीं आ रहा था कि हम तुम्हें कहा बता जे। शाम के, का कहत अब शाम के लगा दी, का कहत हमारी तो खंगी गया है अब। हाँ, ठीक है, रख दो, हैं। ठीक है, बाय। लग गया, अब तो शाम के लगा हमने फोन, अब जा रहा शाम के मैं। अरे हेलो सारी जू, कैसी हो? अरे यार, तुमने नंबर ले लओ तो, तुमने तो लगाओ नहीं है फोन, हमने सोची हम ही लगा लेवे। अरे यार, जो कौन सो मतलब है कि रोटी बनाउने, पानी भरने, झाड़ू लगाउने, कहूँ चौका बासन। अब तनक जीजा जू से तो बात कर लो, फिर लगा लीजो। तो कै बजे लगाएं, तुम बताओ। ठीक है, हम पक्के 9:30 बजे लगाएं। बिल्कुल सही कह रहे रामधई सारी जू। काहे तुम्हारे बिना होते कौन नींद नहीं आउती। तुम्हारे लाने तो जगत रहे हम रात भर। ठीक है, ठीक है, 9:30 बजे लगाएं। हाओ, हाओ। Bye, love you. अब तो चैया मैया पन्ने सारी के संगे। ना उस सारी को फोन आओ यार, आज तो उके घर जाए नहीं दे इसकी। घर जान दो। अरे यार, उस सारी ने नंबर तो बड़ी शौक से ले लओ तो, लेकिन फोन सो एक दार नहीं लगाओ उन्हें, और ना सो लगाओ सो व्यस्त ही व्यस्त बताओ, फेर लगाओ, एक दार लगाओ। चलो, हम नई से लगाओ, एक दार लगाओ। के द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। का हो जाए यार? कृपया कुछ समय पश्चात हमारे कभी समझ में आ रहा है हमारी। घर जाए हम तो बनी बने व्यस्त है ऐसी। व्यस्त ही व्यस्त, व्यस्त ही व्यस्त फोन। चलो, एक दार लगा, कब लो बता दे व्यस्त फोन को। के द्वारा डायल किया गया नंबर चला पड़ा है यार। व्यस्त है। कृपया कुछ समय पश्चात। अब सीधा घर ही रुकने, अब सीधा कहूँ नहीं रुकने लगी। इसके फोन हो का गओ यार, जब देखो जब बिजी, बिजी, बिजी। डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The number you have dialed is currently busy. घर ही जाने उसके अब। अरे ना, तुम कहाँ जा रहे? तुम कहाँ जा रहे? हम तो दूध लेवे जा रहे थे। हम तो दुकान पे जा रहे हैं। तो दुकान पे यार, चले जाओ। चले जाओ, तुम चले जाओ। ससुर जी भाई आड़े आड़े फिर रहा है। कहाँ हो, कहाँ हो जा, कहाँ हो जा। पहले तो को नहीं दिखा रहा, ना वो निर्देश दिखा रहा हुआ, ना निर्देश की बस सारी दिखा रही। हेलो, अरे नैदेश, काहे ससुर कूल नहीं दिखात रहे थे तो? ए, हेलो, सारी जू, काहे कूल नहीं आए तो, सुबह तो नहीं लगी है नीचे। चल नीचे जा है, कूल है ही नहीं भाई। सब कहूँ हो चढ़ रहा है, कहूँ हो उतर रहा है, सारी जीवन के चक्कर में। तेरा सोनी के नैदेश को बाप बैठो हुआ तो टोरा आया, ये भज्जा रहा। यहीं गया हुआ ही अपना। तुम इते का कर रहे? तुम का कर रहे? हम तो इते निर्देश लवाए ते। हम तो खुद दूध लेवे आते, तुम तो जाते दुकान पे, इते कहाँ से आ गए? और तुम दसों झक मारा अभी दूध लेवे जाती तो कितने मुर्रा लगने तुम्हारी। निर्देश लवाए ते दूध लेवे, लगत नहीं है। रुक जाओ, आने दे निर्देश के पापा। हाँ। हम तो जे जाए, हम तुम्हारी दिखवा दें। आओ, तुम चले जाओ। सास को जो होश नहीं थे याद आते। सास को जो होश नहीं आवा तो इते भगन देते ऐसे तो। भगन दे, भगन दे ते ऐसे तो। और ये साली को फोन आ गई। हेलो, दाई, जीजा जी बोल रहे हैं? हाँ, हम जीजा जी बोल रहे हैं। तुम तो जल्दी से जल्दी मंदिर आओ टूणे वाले पे, हमें शादी करने। हाँ, ठीक है, जल्दी आओ। अरे 2 मिनट में आओ तुम, हम तो इंतजार ही कर रहे थे कि तुम कब एक आत हो। अरे बिल्कुल अब्बे हाल मंदिर में आ टूणे वाले में। हाँ, बिल्कुल अब्बे हाल आ रहे, 2 मिनट में आ रहे। ठीक है, ठीक है, ठीक है। साली ने ऐसी बात कह दी, मैं दिल की बात कह दी, मैं 2 मिनट में जा रहा हूँ माला लेके। साली जू, तुम्हें क्या टेंशन है यार, हम तुमसे आगे पहुँच रहे मंदिर। जब तुलसी जीजा जी यहाँ और लगा लेने दो फोन। की कोई फोन आ रहा भाई के? ओ, साली जू का फोन। हेलो, हाँ, तुलसी जीजा जी बोल रही। आओ। जो कह रहा है, तुम तो टूणे वाले मंदिर पे पहुंचो, हमें शादी करने हैं आज। और हम लोग अब हाल तुम का ठाड़े जे हम लोग हम गाड़ी पे। अरे 2 मिनट में बिल्कुल तुम का तुम पहुंचना, हम पहले आ जा। हाओ, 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 ठीक है। अरे 2 मिनट बिल्कुल, ठीक है, रखो। ठीक है, ठीक है। हाँ, जल्दी आओ। अरे, साली जू नहीं बुलाओ। ले आओ भाई होने। देख तो रे, अब तो लग जानी फाड़न में, हैरी मुंह में लग रहा है इस वक्त। जल्दी तो जान दे, माला लेने आ बैठा, कुछ नहीं काम है। एक जो जरूर मंदिर टूणे वाला। अरे, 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 गोड़े प्राण लगे, जो जाए मंदिर। आज तो साली जू का हम पैराई दें। अरे जाऊंगा, जाऊं। Oh no! काय? कहाँ ले फिर रहा जा? ते कहाँ ले फिर रहा हो? मोई तो शादी है। मोई तो खुद आ जाएगी, तोई शादी आ जाएगी, मोई शादी। अरे वाह, वाह यार, हाथ मिला। चलो। क्या करे? हैं? चल तो फिर हमारी तो होता ही है। हमारी सो उतर जा, पहले से फोन लगा के बुला ला तो हमारी ने। हम तो नहीं जा रहे। अरे, आ गए तुम और? हाँ, वो आ गए। भाई, वही कहूँगा, ये हमारी तो जा है। चश्मा उतार के देख ले पहले मोज जा। अरे जीजा जी, तुम्हारे अच्छे वाला, तुमने अच्छी दोस्ती निभाई, हमारे ब्याह हो ना, चलो भी। रुको जीजा जी, हम अपने उन्हें लवा ले आइए, जिनसे हमारी मतलब शादी होने दइयो जी। बताइए, कौन है तुम्हारे दोस्त है वो? बुलाओ। चलो। अच्छा। और ये भैया। देखो जी, हमारे जीजा जी लोग गाँव के। अच्छा, ये लोग हैं। और जीजा जी, जी हमारे हस्बैंड। हाँ, नीचे मिलते हैं उन लोगों से। ये पकड़ो। और भाई, बढ़िया? और जीजा जी ठीक है? शाबाश। तुम नहीं होते ना, इसलिए तो बहुत तारीफ की तुम दोनों की। हाँ, चले जाओ, चले जाओ, हम चलो, चल रहे हैं फिर, हैं? मिलेंगे फिर। चलो। क्या होगा? तुम्हें क्या होगा? इतनी बड़ी के लिए आज मान। Oh no! मैं तो 70 रुपया की मार आ चली गई। 15 रुपया के लिए आती। वास्तव में बिटिया धोखेल होती। ते कौन से मेरे घर चक्कर में? ते कहाँ से भी तू? मुझे तो फोन लगा तू। मुझे तो खुद ने फोन लगा तू। अरे बाप रे। को है? जो को है, जो मोती उड़ा ले गओ। वो तो भज्जा रावण कैसे सीता ले लो। Oh no! ससी बात कहत रही थी तो का, का तो कसमें कहत रही मुँह से। तोसे भी कहत ती। का तोसे कहत ती का? ओ का? हाँ, चलो। चलो। कहो भाई, कौन गए थे? कौन नहीं शादी करिए गए थे, भज्जा खेत पट गया खोद। तुम्हारे घर का होगा भाई? तुम्हारी तो काजल सारी नहीं हती। हैं? वह भक्त। हैं? तो चार पांच जने बैठे थे गैल में, तो वे चर्चा लगावत थे कि भाई की सारी भग गई बबलू के संगे। हैं? आओ। अब मान लो बहन चो, हम तो चले गए खेत पे। पहले से तेरे साथ हती का बा? हमें का पतो हतो। चलो तो। सुबह की आई, शाम के आप आई हैं घर से अपने। हाँ। हमारे ते लो। चलो तो। चलो, अच्छा, देख चलो घर, चलो तो फिर घर देखो। चलिए तो देखें। और की भाई, भाई की सारी भाग आ गई है। यार, हमने सुनी है भाई, तो सुनी है यार, हमने भी। बहुत बुरा भा यार। बहुत बुरा। हाँ। बबलू का भगा ले। वो बबलू का? अरे बता यार, बबलू बैठे हैं, सुबह निकलो। ये तो जानत नहीं थे बबलू। आ जाई तो भाई, आई है यार, बता। पहले से रही आई है। बस एक साथ रही है, जब तो भगी है। का बात, कौन भगत जाए इतने उलात है? उलात में है, आत ना किया की सुन भी मिली, हम गए थे खेत को। हाँ। ऐसा ही आई थी तो सुनी है तो भाग गई कोनो के संगे। बात करो तो वाव ना गलत है यार। अरे अब का बताया भैया, मोई तो पूरी नास लगा दिया, बताओ। तो उनके बाप मताई की धोबी हो ना, हमारी बेन जीजा जिज्जी की धोबो आ गई। हाँ। तो अब चार्ज को ना थोके आके जीजा के तय गई थी। वो तो है ना यार। अब बता हम का कहे के यार, हमारा तो दिमाग नहीं काम कर रहा है, हम का कहें का ना कहे के। जैसे यहाँ गलत करो यार, रिश्तेदारी में ऐसा करने ना चाहिए यार। अब का बताऊँ भैया, तो हम चले गए खेत पे। हाँ। अब फिर हमें का पता है, हम तो जे का बे चले आते, सो जी मिले रामेश है। हाँ। तो बोले कि भाई तुम ऐसा ही, तो ऐसी ऐसी बात तो भाई हम तो होता ही मूर्ख आप क्या हाँ भाई, हैं? तो पहले से शेर साट रही आई का यार? हाँ, भगवान जाने हम का बता दें, बताओ। पहले आउत रही बात है नहीं? आउत तो रही है। तो ज्यादा नहीं रही। हाँ, आ जाई तो आई है सुबह से। तो हमें तो कहा था पहले से रही आई शेर साट। का पता, अब चलो, अगर मिल जाए तो मिल ही जाएगा, बस अब ढूंढा है। हाँ, चलो, अगर मिल जाए तो अब का बैठे खाओ, तो मिल जाए तो मिल ही जाए ना, ना तो कटाई है रही। थोड़ा नंगा ही हो बाबा। चलो ना, जल्दी चलो। रुक जा।